ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக சுப்பிரபாத்தம் துயில் எழுப்புதல் எந்தை ராமானுஜமுனி சபா திருமுற்றத்து அடியார் குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக மங்களா சாசனங்களை தெரிவித்துக் கொள்கிறோம் ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஸ்ரீமதே நிகமாந்த மகாதேஷிகாய நமக ஸ்ரீ மகாலட்சுமியை நமக मङ्गलाज्ञास्तबगः सप्तमः तातो दुग्धभयोनिधि भुवस्ते कौस्तु देवस्त्वव्यय दिव्यमङ्गलवपुः श्रीवत्सलक्ष्मापतिः लक्ष्मापतिः नाम श्रीरिति दाम வாகக்கோஹரி வல்லபே கதையித்தும் மாங்கள் எமிஷ்டே தவ ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம் श्रीमते रामानुजाय नमः पञ्चाङ्गश्रवणम् श्रीगोविन्द गोविन्द गोविन्दः अस्य श्रीभगवतः महापुरुषस्य श्रीविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे कल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशति तमे कलियुके प्रथमे बाते जम्बूत् भारदवर्षे बरदकण्ठे मेरोः दक्षिणेपार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिके षष्ट्याः संवत्सराणाम् मध्ये विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे शुक्लपक्षे वसन्तऋतौ ऋषभमासे द्वितीया अस्याम् सुभदितौ सौम्यवासर युक्तायाम् मृगशिरस् युक्तायाम् श्रीविष्णुयोग श्रीविष्णुकरण सुभयोग सुभकरण शुभकरणुण विशेषेण विशिष्टायाम् अस्याम् सुभदितौ श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपम् अद्य करिष्ये श्रीमते रामानुजाय नमः ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம்